मित्येकाक्षरम् ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहम् स याति परमाम् गतिम् ओम् इति एक अक्षरम् ब्रह्म व्याहरन्

यः प्रयाति त्यजन् देहम् यः प्रयाति त्यजन् देहम् स याति परमा गतिम् स याति परमा गतिम् ओमित्येकाक्षरम् ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् ओमित्येकाक्षरम् ब्रह्म व्या प्रयाति त्यजन् देहं स याति परमा गतिम् यः प्रयाति त्यजन्देहं स याति परमां गतिम् ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजं देहं स याति परमां गतिम् मित्येकाक्षरं ब्रह्मव्याहरन् मामधुस्मरन् यः प्रयाति त्यजन् सयाति परमाङ्ग